नमस्कार सांग माने आज आम भाषा शिक्षण जो कौशल रही आम 20 MCQ नहीं आसीचे आस टे डिस्कसन करवा। प्रथम क्वेश्चन कौन देती श्रवण कौशल से मुख्य उद्देश्य परीक्षार पचारे कि श्रवण कौशल मुख्य उद्देश्य कौन। ए रही केवल ध्वनि प्रसारण, बी रही श्रुत्वा अर्थ ग्रहण, सी रही भाषण निपुणता, डी रही सुंदर लेखन। तो आम रही श्रवण कौशल मुख्य उद्देश्य कौन ना श्रुत्वा अर्थ ग्रहण परीक्षार पड़े देख। नेक्स्ट रही अक्षर विन्यास पचारि देव अक्षर विन्यास इंग्लीश शब्द कौन। तो अक्षर विन्यासटा कौन स्पेलिंग बोली कहुए। ये प्रश्न कौन पचारि ना जो अक्षर विन्यास स्पेलिंग कस्य कौशल से मुख्य भाग अस्ति। तो अक्षर विन्यासटा आमर कौन कौशल रही जो कौन कौशल मुख्य भाग रही। ए रही पठन से, बी रही भाषण से, सी रही लेखन से, डी रही श्रवण से। तो आमर जो अक्षर विन्यासटा रही आमर लेखन से मन रख परीक्षार पचारे। नेक्स्ट रही 23 नंबर आस देखा पठन कौशल से कति भेदा प्रमुखा सन्ति इंपोर्टेंट क्वेश्चन रही। तो कौन रही पठन कौशल ए रही दौ सस्वर मौन, बी रही त्रय, सी रही चत्वार, डी रही पंच। तो आमर पठन कौशल केतोटी भेद रही आमर दुईटी। तापर नेक्स्ट रही 24 नंबर कस्य कौशल से विकासार्थम अभिनय बा रोल प्ले सर्वोत्तम विधि मन्यते इंपोर्टेंट रही मन रख परीक्षार पचारे। कौन कौशल विकास माने विकास पाई जो अभिनय जो विधिटा रही सी हूँ सर्वोत्तम कौन विधि। ए रही श्रवण से, बी रही भाषण से, सी रही पठन से, डी रही लेखन से। तो अभिनयटा कौन ना भाषण से। ठीक अच्छे तो ये क्वेश्चन कौन रही कस्य कौशल से विकासार्थ है। ठीक अच्छे तो कौन कौशल विकास अभिनयटा सर्वोत्तम विधि रहा भल कि देखो यहाँ या हूँ आमर भाषण से आंसर राइट रही। तापर लिखित रूपेण विचार प्रकटन किम कथ्यते। लिखित रूप में जो विचार को आम विचार प्रकट करवा आम कौन कहवा। ए रही भाषण कौशल, बी रही पठन कौशल, सी रही श्रवण कौशल, डी रही लेखन कौशल। तो लिखित रूप में कही लेखन कौशल। तापर भाषा शिक्षण कौन रही भाषा शिक्षण मौन पठन से साइलेंट रीडिंग मुख्य लाभ को पचार दे परीक्षार। ए रही उच्चारण सुधार, बी रही गभीरार्थबोध काल संरक्षण, सी रही उच्च वाचन, डी रही शब्दावली ह्रास। तो आंसर कौन गभीर अर्थबोध काल संरक्षण। तापर रहा 27 नंबर कस्य कौशल से अभावे भाषाया अन्यानि कौशलानि विकसितानि न होती। तो कौन कौशल अभाव जो भाषार अन्य कौशल गुड़िक रहा विकसित हो पार ना। ए रही लेखन से, बी रही पठन से, सी रही श्रवण से, डी रही भाषण से। राइट आंसर श्रवण से। कहीं जब शुणी न हो तार अन्य कौशल केमती विकास हम। ठीक अच्छे चलो तापर रही 28 नंबर ध्वनि मुद्रक यंत्र दादा कौन कहुच्छे टेप रेकर्डर परीक्षा पचारि देव कि ध्वनि मुद्रक यंत्र इंग्लीश कौन कहुए टेप रेकर्डर कस्य कौशल से वर्धनाय साधनम भवति। जो ध्वनि मुद्रा यंत्र रहा टेप रेकर्डर से कौन कौशल वर्धन रे साधन होता है। ए रही लेखनम, बी रही पठनम, रही भाषण, डी रही श्रवण। तो टेप रेकर्डर आमर श्रवण कौशल जीव। तापर 29 नंबर भाषा कौशल कस्य आवश्यकता सर्वाधिक वर्तते। भाषा कौशल कहार आवश्यकता अधिक रही। ए रही आलंकारिक भाषाया, बी रही परिस्थिति अनुसार स्पष्ट अभिव्यक्ति है, सी रही कठिन शब्द नाम, डी रही मौन धारण से। तो आंसर कौन रहा बी परिस्थिति अनुसार स्पष्ट अभिव्यक्ति है। तापर द्रुत पाठ परीक्षार पचार इंपोर्टेंट परीक्षा जो द्रुत पठन कौन कहुए ना सर स्किमिंग स्कानिंग। जो रहा द्रुत पठनम कस्य कौशल से उपभेद अस्ति। ए रही श्रवण से, बी रही पठन से, सी रही लेखन से, डी रही भाषण से। तो राइट आंसर कौन पठन से। 31 नंबर कस्य शिक्षण पद्धत्या अनुकरण वाचन बा इमिटेशन
ଦେଖିଦେବ ଇମିଟେସନ୍ ରିଡ଼ିଂ ଛାତ୍ରେ କ୍ରିୟତେ କେଉଁଠି କେଉଁ ଶିକ୍ଷଣ ପଦ୍ଧତିରେ ଅନୁକରଣ ବାଚନ ରହିଛି। ଏ ରହିଛି ଶ୍ରବଣ, ବି ରହିଛି ପଠନ, ସି ରହିଛି ଲେଖନ, ଡି ରହିଛି ବ୍ୟାକରଣ। ତ ଆମେ ଜାଣିଛେ ପଠନରେ ଅଛି ଆମର ଅନୁକରଣ ବାଚନ। ଅନୁକରଣ ବାଚନ କିଏ କରିଥାଏ? ଆଗେ ଶିକ୍ଷକ କ'ଣ କରିଥାନ୍ତି? ଆଦର୍ଶ ବାଚନ, ତାପରେ ପିଲା ଅନୁକରଣ ବାଚନ କରିଥାନ୍ତି ବା ଅନୁବାଚନ କରିଥାନ୍ତି। ତାପରେ ସୁଲେଖ ଆସିଗଲା। ସୁଲେଖ ଅନୁଲେଖ ଚ କସ୍ୟ କୌଶଳସ୍ୟ ବିକାଶାୟ ଭବତ। ତ ସୁଲେଖ ଅନୁଲେଖ କସ୍ୟ କୌଶଳର ବିକାଶ ପାଇଁ ବ୍ୟବହୃତ ହୋଇଥାଏ। ଏ ରହିଛି ଭାଷଣସ୍ୟ, ବି ରହିଛି ଶ୍ରବଣସ୍ୟ, ସି ରହିଛି ଲେଖନସ୍ୟ, ଡି ରହିଛି ପଠନସ୍ୟ। ତ ସୁଲେଖ ହେଉଛି ଆମର କେଉଁଥିରେ ଆସିବ? ଲେଖନସ୍ୟ। ତାପରେ 33 ନମ୍ବର ଆସିଲା ନା କ'ଣ କହିଛି ନା ବିଚାର ବିନିମୟସ୍ୟ ବା କମ୍ୟୁନିକେସନ୍ ପ୍ରାଥମିକ ମାଧ୍ୟମ କି ପରୀକ୍ଷାରେ ପଚାରିବ କି ବିଚାର ବିନିମୟର ପ୍ରାଥମିକ ମାଧ୍ୟମ କ'ଣ? ଏ ବହୁତ ଥର ଓଏସ୍ଟିଟି ଏକ୍ଜାମରେ ପଚାରେ। ଏ ରହିଛି ଲିଖିତ ଭାଷା, ବି ରହିଛି ମୌଖିକ ଭାଷା, ସି ରହିଛି ସଂକେତ ଭାଷା, ଡି ରହିଛି ଚିତ୍ର ଭାଷା। ତ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର କ'ଣ ରହିବ? ଯେଉଁ ବିଚାର ବିନିମୟର ପ୍ରାଥମିକ ମାଧ୍ୟମ ହେଉଛି ମୌଖିକ ଭାଷା। ଠିକ୍ ଅଛି। 34 ନମ୍ବର ଭାଷା ଏହା ଚତୁଃଶ୍ରୁଷୁ ବିଧାସୁ ଅମୂର୍ତ୍ତାତ୍ ମୂର୍ତ୍ତମ୍ ପ୍ରତି ସ୍ଥାୟିତ୍ୱം କସ୍ୟ अस्ति। ଏ ରହିଛି ଶ୍ରବଣ, ବି ରହିଛି ଭାଷଣ, ସି ରହିଛି ଲେଖନ, ଡି ରହିଛି ପଠନ। ତ ଦେଖିବ ଏଟା ଲେଖନର। ତାପରେ ସସ୍ୱର ବାଚନ ଆସିଗଲା ବା ଯାହାକୁ ଲାଉଡ୍ ରିଡିଂ ବା କୁହାଯାଏ। କୃତେ କସ୍ୟ କୃତେ ସର୍ବାଧିକମ୍ ଲାଭପ୍ରଦମ୍ ଭବତି। ତ ସସ୍ୱର ବାଚନ ରହିଲା କାହା ପାଇଁ ସେ ଅଧିକ ଲାଭ ହୋଇଥାଏ? ଏ ରହିଛି ଉଚ୍ଚ କକ୍ଷାଣାମ କୃତେ, ବି ରହିଛି ପ୍ରାଥମିକ କକ୍ଷାଣାମ ବା ବାଳକାନାମ କୃତେ, ସି ରହିଛି ଶୋଧାର୍ଥୀନାମ କୃତେ, ଡି ରହିଛି ବୃଦ୍ଧାନାମ କୃତେ। ତ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର କ'ଣ ହେବ? ପ୍ରାଥମିକ କକ୍ଷାଣାମ କୃତେ। ତାପରେ ଆସିଲା ନେକ୍ସଟ 36 ନମ୍ବର କହ ବିଧି ଭାଷଣ କୌଶଳସ୍ୟ ବିକାଶାୟ ନ ଉପଯୁଜ୍ୟତେ। ଯେଉଁ କେଉଁ ବିଧି ରହିଛି ଯେଉଁଟାକି ଭାଷଣ କୌଶଳର ବିକାଶ ପାଇଁ ଉପଯୋଗ ହୁଏ ନାହିଁ। ତ ଆମେ କ'ଣ କହିଛି ନା ଭାଷଣ କୌଶଳ। ଆଶା ବାଦ ବିବାଦ ତ ରହିବ, କଥା କଥନ ବି ରହିବ ଭାଷଣର, କବିତା ପାଠ ବି ରହିବ। ଏଠି ମୌନ ବାଚନ କେଉଁଠୁ ଆସିବ? ତ ମୌନ ବାଚନଟା ଏଠି କ'ଣ? ରାଇଟ୍ ଆନ୍ସର। ପରୀକ୍ଷାରେ ପଚାରେ ଭାଷା ଶିକ୍ଷଣ କୌଶଳ ନାମ ସ୍ୱାଭାବିକ କ୍ରମ ପଚାରି ଦିଏ। ମନୋବୈଜ୍ଞାନିକ ଦୃଷ୍ଟି ଆକ ଅବସ୍ଥିତ। ମନୋବୈଜ୍ଞାନିକ ଦୃଷ୍ଟିରେ ଯେଉଁ ଭାଷା ଶିକ୍ଷଣ ରହିଛି ତାର କୌଶଳ ଗୁଡ଼ିକ କ୍ରମରେ କ'ଣ କ'ଣ ରହିବ ନା LSRW। ଠିକ୍ ଅଛି। ଶ୍ରବଣ, ଭାଷଣ, ପଠନ, ଲିଖନ। ଶ୍ରବଣ କୌଶଳେ ବ୍ୟବଧାନମ୍ ଜନୟତି। ତ ଶ୍ରବଣ କୌଶଳରେ କେଉଁଟା ବାଧା ଜନ୍ମିଥାଏ ବା ଜନ୍ମିଥାଏ? ଏ ରହିଛି ଧ୍ୟାନ ଏକାଗ୍ରତା, ବି ରହିଛି ଉଚ୍ଚାରଣ ସ୍ପଷ୍ଟତା, ସି ରହିଛି କକ୍ଷାୟା ଅତ୍ୟଧିକ କୋଲାହଲ, ଡି ରହିଛି ଶାନ୍ତ ବାତାବରଣ। ରାଇଟ୍ ଆନ୍ସର କ'ଣ ହେବ? କକ୍ଷାୟା ଅତ୍ୟଧିକ କୋଳାହଳ। ତ ସେ ରହିଛି ଶ୍ରବଣ କୌଶଳ ଗୋଟେ ବ୍ୟବଧାନ। ଆଉ କ'ଣ? ଶୁଦ୍ଧ ଉଚ୍ଚାରଣସ୍ୟ ଅଭ୍ୟାସଃ ମୁଖ୍ୟତଃ କସ୍ମିନ୍ କୌଶଳ ଭବତି। ତ କ'ଣ କହୁଛି ନା ଶୁଦ୍ଧ ଉଚ୍ଚାରଣ କେଉଁଠି ରହିବ? ଏ ରହିଛି ଶ୍ରବଣ, ବି ରହିଛି ଭାଷଣ, ସି ରହିଛି ଲେଖନ, ଡି ରହିଛି ମୌନ ପଠନ। ତ ଶୁଦ୍ଧ ଉଚ୍ଚାରଣଟା ଆମର ଭାଷଣରେ ଯିବ। ଲିପି ଜ୍ଞାନ ଦେଖିବ। ଲିପି ଜ୍ଞାନ ଯେଉଁ ରହିଲା ବା ନଲେଜ ଅଫ୍ ସ୍କ୍ରିପ୍ଟ କସ୍ୟ କୌଶଳସ୍ୟ ଆଧାରଶୀଳ अस्ति। ତ ଯେଉଁ ଲିପି ଜ୍ଞାନ ରହିଲା କେଉଁ କୌଶଳସ୍ୟ ଆଧାରଶୀଳ? ଏ ରହିଛି ଶ୍ରବଣର, ବି ରହିଛି ଭାଷଣର, ସି ରହିଛି ଲେଖନ ପଠନ, ଡି ରହିଛି କେବଳ ଶ୍ରୁତଲେଖ। ତ ଆମେ ଜାଣିଛେ ଲିପି ଜ୍ଞାନ ଆମର ଲେଖନ ପଠନର ଆମର ଆଧାରଶୀଳ। ଠିକ୍ ଅଛି।